श्यामा रिकॉर्डिंग स्टूडियो संत कबीर चौक 70। चंदा काका के तोड़ा कत से मंगलियो मैया गे। चंदा काका के तोड़ा कत से मंगलियो मैया गे। तब जाके दुआरा पे मूर्ति तोहर बैसलियो मैया गे, बैसलियो मैया गे। तब जाके दुआरा पे मूर्ति तोहर बैसलियो मैया गे, बैसलियो मैया गे। तब जाके दुआरा पे मूर्ति तोहर बैसलियो मैया गे। ये कपड़ ये का भरल छाए जिंदगी में हमरा माला फड़ा। किछो देखाई दे करिश्मा तोरे पाछा लग गया सड़ा। किछो देखाई दे करिश्मा तोरे पाछा लग गया सड़ा, तोरे पाछा लग गया सड़ा। साले साला हम पूजा तोहर रखलियो मैया गे। साले साला हम पूजा तोहर रखलियो मैया गे। तब जाके दुआरा पे मूर्ति तोहर बैसलियो मैया गे, बैसलियो मैया गे। तब जाके दुआरा पे मूर्ति तोहर बैसलियो मैया गे, बैसलियो मैया गे। तब जाके दुआरा पे मूर्ति तोहर बैसलियो। महादेव की म्यूजिक प्रेजेंट। राइटर साकी लिखाई छो गाबै छो रूप दे बगानवा। आशा में आंसू बहै छो देखी न हमर नयनवा। आशा में आंसू बहै छो देखी न हमर नयनवा, देखी न हमर नयनवा। ये तेगो दिन से पूजलियो कथी मंगलियो मैया गे। ये तेगो दिन से पूजलियो कथी मंगलियो मैया गे। तब जाके दुआरा पे मूर्ति तोहर बैसलियो मैया गे, बैसलियो मैया गे। तब जाके दुआरा पे मूर्ति तोहर बैसलियो मैया गे, बैसलियो मैया गे।